एक गजल प्रस्तुत है जेनी रचना वनिता बेन पांभर शाम दीवानी के लिए धीरे-धीरे हाथ में से समय सरकी जाए छे धीरे-धीरे हाथ में से समय सरकी जाए छे एक अदिक कोई एक नो क्या थयो था के थाई छे धीरे-धीरे आ

माफ़ी समय सरकी भैगो करवाज तो परियो आख जीवन आख़री वे समो तो मश धीरे धीरे आत्माति समय सरति जाये चे जतन करु केतलु जीवन भर आसुन्दर देहनु प्राण निकल्या पथी

अन्ते एक कापण मानज मिटडी जवाते धीरे धीरे हाथ माथे संभालेश्वर की जायते बेसार्य हसे फोडा मा जने ते हि बेसार्य हसे फोडा मा जने ते हि जगनि तेनात् हि भारते ধীর ধীর হাত শ সম অন্তরণ এখন শাম দিবানি অন্তরি এখন শ্যাম দিবানি ジャムラクワティシャムナヤカワイれイビディデれディディディディディディデ આ સરસ મજાની રચના વનિતાબેન પાંભર શ્યામ દેવાનીએ